राम राम सखी सहेलियां, आज आपने भादवा री शुक्ल पक्ष री सातम री बात सुणाऊं हूँ बीरे बारे में के शुक्ल पक्ष री सातम रेवे नी तो बिने संतान सातम किया करे, संतान सप्तमी। तो वो व्रत करे स्त्रियां तो आपरे पुत्र री रक्षा रे वास्ते करिया करे और सौभाग्यवती रेवे, अन्न धन रा भंडार भरे, सारी बात रो सुख रेवे और कोई रे संतान प्राप्ति नी रेवे नी तो संतान मिले, प्राप्ति विया करे, पुत्र प्राप्ति विया करे, तो वो करे जने सही रिया करे। तो इण बारे में आ बताऊं के भगवान ने युधिष्ठिर महाराज हा, युधिष्ठिर महाराज काई करियो, भगवान ने पूछ्यो के भाई के आप भाई आपरे कोई तरह हूँ कोई दुखी हा, जन पूछ्यो के हे भगवान प्रभु, आप मने एड़ो उपाय बताओ के दुनिया रे मायने कोई लोग दुखी है, कोई सुखी है, कीकर ही है, तो दुख दूर करने वास्ते कोई उपाय एड़ो बताओ के इंसान पुत्रवान ही वेवे और धनवान ही वेवे, सारी बात रो सुख विया करे। तो एड़ो उत्तम व्रत रहे तो मने आप बताओ के उपाय जको मैं करूँ के। जन भगवान कियो युधिष्ठिर, बहुत अच्छी बात पूछी, बहुत उत्तम प्रश्न पूछ्यो के। तो आप इण मायने के विया करे। तो भगवान बतायो, कियो भाई के दुनिया रो सब रो भलो वेवे, अच्छी बात पूछी के। भगवान कियो एक पौराणिक कथा सुणाऊं थने। तो युधिष्ठिर महाराज ने पौराणिक कथा सुणाई भगवान। कथा सुणाई तो वो कथा रे मायने कियो के भाई के एक नगर हो, एक नगर हो जका रे मायने आप काई के वे लोमश ऋषि, हाँ, लोमश ऋषि महाराज काई करता के वे आप मथुरा नगरी मायने जावता। मथुरा में गया जन वे काई के मथुरा में आप वासुदेव जी रे और देवकी रे घरे गया। तो वाणे घरे गया वाणे वास्ते तो वाणे आप बठे पधारिया जने काई के वासुदेव जी देवकी बहुत खुशी हुआ, जाए सब प्रणाम करिया और बहुत आदर सत्कार करियो और बेने आपरे ऊंचा आसन माथे बिठाया, बढ़िया आपरे साफ सुथरा। एन वे जन बे लोमश ऋषि महाराज हा जका काई करियो के बे बहुत खुशी हुआ के देखो आज मारो कितो आदर सत्कार करियो, कितनी हगळा ने एन खुशी हुई है। तो आज मैं आयो जन मारो बहुत आदर करियो है। वे आपरे यूं देख परान बे कियो के भाई के एक आपने बात सुणाऊं, तो आप मारी बात सुणो काणी। तो कथा सुणो ढूका जन लोमश ऋषि कियो के देवकी आपरे बहुत बेने एकदम यूं मन में इवियो के भाई के आज एने किता पुत्र वेवे है देवकी रे, आज तो वेने सबने वो कंस मार देवे के। जन कियो देवकी इतना पुत्र विया तो सबने कंस मार दिया के, जो इर वास्ते बहुत कहनी खराब करियो वो कंस के। तो आप मने सब ठा है के आपरे मन में काई है, आप एनी टाइम दुखित रहो के, इण वास्ते आपरे दुख दूर करने वास्ते कोई उपाय सोचनो जरूरी है के। जन वा देवकी कियो काई करां के, वा कोई बात री की ठा नी पड़े, बस नी है के। जन कियो मैं इनो उपाय बताऊं के एक नगरी है जकीर में नहुष नाम रा राजा है। तो वाणे पत्नी तो वाणे भी संतान नहीं ही और वे बहुत दुखी रहता पहली। तो दुखी रहता जने एक दिन समय मायने वाने भी मैं उपाय बतायो। तो वा वे आप करियो के भाद्रपद री शुक्ल पक्ष री सप्तमी रेवे नी, बा संतान सप्तमी किया करे, संतान सातम किया करे, तो विन व्रत ने करे नी तो मनुष्य आपरी दुख दूर विया करे, संतान प्राप्ति विया करे। कोई कह नी के भाई के सुख नी रहे कोई चीज रो, तो बीरो सारी बात रो सुख रेवे, अनवान धनवान सब बात रो मन री कामना पूर्ण करया करे। तो ओ व्रत करे तो आपरो सारी बात रो सुख विया करे। जन वा कियो वे भी करियो जको वेने पुत्र प्राप्ति विवी के। नहुष नाम रा राजा रे, रानी रे पुत्र प्राप्ति विवी, ए सारी बात रो सुख वियो। जने देवकी जी कियो के भगवान मने तो महाराज आप इण व्रत री विधि बताओ के, एन मने विस्तार पूर्वक सब विधि बताई दो के, मैं भी करूँ के। जन वा आपरे भगवान महेश ऋषि कियो, तो लोमश ऋषि कियो के हे देवकी के एक अयोध्या रे मायने एक ब्राह्मण और एक राजा रहता। तो राजा री रानी और ब्राह्मण री पत्नी ही बहुत खूबसूरत ही। तो वे दोनों ही आपरे आपस में बहुत प्रेम हो, ब्राह्मण री पत्नी रो और राजा री रानी रे बहुत प्रेम हो तो बे आपरे कोई व्रत करती तो दोनों साथे। और वे एक दिन समय रे मांयने सरयू नदी तट पर गिवी, तो सरयू नदी तट पर जाय वे स्नान करने गिवी तो वे वटे आगे वे स्त्रियां ही कोई सात स्त्रियां, बे आप संतान सप्तमी री पूजा करती। पूजा करती जण वे दोनों ही राणी और ब्राह्मणी दोनों ही वेण कने गई, वेण कने जाय पूछ्यो। वे आपरे कई के बटे सरयू नदी तट पर वे आपरे शिवलिंग, शिव पार्वती जी बणा आपरा, बे आप पूजा अर्चना करे। तो वे जायन पूछ्यो के बाईना, आप थे काई करो, क्यानी पूजा करो के? जणे वे कियो के भाई के म्हां तो आज संतान सप्तमी है, इर वास्ते पूजा करां हां के। तो के भाई के अब वे के क्यों काई मिले? के इने संतान प्राप्ति वेवे, सारी बात रो सुख रेवे, संतान री रक्षा वेवे। तो ओ व्रत करे जणे के भादवा रे शुक्ल पक्ष में सातम रे विया करे के। जण वे आपरे वा ब्राह्मणी और राणी दोनों आपस रे मांयने कियो के आपां ही करां ई व्रत ने। वा वे दोनों जणे आपस रे मांयने दोनों बात करन वे भी आपरे व्रत करन लागी। व्रत करियो अन वा आपरे पूजा कर लीवी। कर ने वा घरे गई, घरे गई। अबे वे मतलब हर साल वो संतान सप्तमी रो व्रत आवे नी, तो ब्राह्मणी तो आपरे टेमो टेम ही व्रत कर लेती, ने वा आपरे कदी चूकी कोनी। और राणी काई करियो के कणी करती न कणी करती कोनी, राज घराणा रे मांयने आपरे क्यों व्यस्त हो जाती। तो एक दिन समय रे मांयने वा ब्राह्मणी ने राणी रे दोनों ही आप शरीर त्यागीज गो, तो वे आपरे शांत वी जण वे आपरे काई करियो के राणी तो दूसरे जन्म रे मांयने रिवी बंदरिया और ब्राह्मणी रिवी मुर्गी। तो राणी काई करती के अबे आपरे वो जन्म दोनों ही आपस रे मांयने बैठी, तो अबे वा ब्राह्मणी मुर्गी जन्म रे ही, तो बिने तो ब्राह्मणी ने तो पूरे जन्म री सब याद के भाई म्हां ओ व्रत करियो हो, म्हां दोनों ही आ करियो, आधो करियो, मैं कम, मैं ज्यादा करियो। तो अब बंदरिया ने ठा नी है कि पुनः जन्म रे मांयने मैं काई व्रत करिया, काई नी करिया, विने की ठा नी। तो आपरे वो आपरो जूणी व्यतीत करी, करी वा एक दिन समय रे मांयने आ जूणी भी मुर्गी री, ब्राह्मणी री ने राणी री, बंदरिया री जूणी ही जकी आई आपरी पूरी वेगी, वी त्याग दी, शरीर त्यागीज गो। तो तीसरो जन्म पाछो लियो, तो तीसरा जन्म रे मांयने ब्राह्मणी मुर्गी बणी, तो ब्राह्मणी रे तो वा पाछी ब्राह्मण रे घर में ही जन्म लियो। और राणी ही जकी पाछी राजा री राणी वीवी, पाछी राजा री राणी बणी। तो अबे एक दिन समय रे मांयने ब्राह्मण रे वा कन्या बड़ी वीवी, बड़ी वीवी जण में पिता आपरो ब्याव करियो, ब्याव करियो अन वा तो आपरे बीरे घर बार, घर घराणा अच्छा मिलिया ब्राह्मणी रे। और वा राणी ही तो बा ई राणी वीवी पाछी राजा री, तो वा भी आपरे ठीक ही। यूं करता करता अब वा ब्राह्मण रे घर में वा कन्या जलमी ब्राह्मणी, तो बिने तो काई के आपरे घर रे मांयने पूजा पाठ सब, आपरे पति है तो चोखो आपरे स्वभाव वालो, घर रे मांयने सब यूं अच्छा मिलिया। तो वा तो फेर वे यूं रियो आपरे करती करती अन वीरे तो आपरे काई करियो के आठ पुत्र विया, आठ पुत्र विया वीरे तो खूब आबा घर रे मांयने पुत्र है तो बहुत संस्कारी अच्छा, आपरे केन पूजा पाठ करे, कहानी कथा करे, सब बढ़िया आपरा शास्त्र पढ़े। और बिने बा राणी बणी, जकी बी राणी रे तो काई संतान ही वी नी, एन बा काई आधो व्रत करती न वा करती कोनी। अबे बिने तो ब्राह्मणी ने सब ठा है के भाई के पूरे जन्म रे मांयने मैं पहला ब्राह्मणी ही, पाछे मुर्गी रो जन्म वियो मारो, एन हमें पाछी मैं ब्राह्मणी जूणी रे मांयने आई हूँ, तीसरो जन्म वियो जणे। तो वा आपरे, अब बिने राणी ने वा देखती जण के आ कितनी दुखी रेवे, तो बिन ब्राह्मणी ने मन में दया आवती। जणे वा राणी कहती, देखो, इरे तो आठ आठ बेटा ने इने तो बवां सब घर में हेंगे के, एन बे मारे जको देखो संतान ही नी है के। जण वा ब्राह्मणी ने काई, बा यूं देखती, जण वा राणी काई ईर्ष्या करती, ईर्ष्या करती। जण वा एक दिन समय रे मांयने ब्राह्मणी मन में हो कोनी कपट, छल कपट। ब्राह्मणी काई करती के विने राणी रे वास्ते आप कहती लाण दुखी रेवे, संतान कोनी, तो आपरे बच्चा ने बीरे घरे भेजती, कहती थारे कने ही राखो, बच्चा ने खेलाओ फिरो। तो सब बच्चा ने आपरो कहता के अण घरे जाओ के। जण वा हमेशा वीर कन जावता, जण बा एक दिन समय ने राणी ई काई करियो कियो के जको इरे इता बच्चा, वा विने आपरे ईर्ष्या आई जो वा आपरे विष रा लाडू खिला दिया, वे बच्चा ने खिला दिया, वे बच्चा खाया तो बच्चा तो है ज्यूं ज्यूं, बच्चा रे कुछ वियो ही नी। तो वा मतलब राणी बहुत मन रे मांयने यूं वी के देखो है जको इने तो बच्चा है जो बच्चा ने विष रा लड्डू खिलाई दिया तो बच्चा रे के नी वियो कोई, के नी एकदम है तो सही है के। तो वा राणी एकदम जा परी न बीने कियो ब्राह्मणी ने, कियो के मने माफ कर दे, थू ओ एड़ो कांई पुण्य करियो जको देख थारे जको बच्चा ने मैं विष रा लड्डू खिलाई दिया, मने मन में ईर्ष्या आई गी वी, एन मैं तो थारे बच्चा रे कांई नी रियो, मारे बच्चा नी है जण मने बहुत यूं वेगो के। तो कांई वियो, जणे वा ब्राह्मणी कियो, कियो के तू है नी है जको पूर्व जन्म री बात बताई, जणे राणी ने कियो, कियो के मैं है नी जको इन जन्म में नी भूली हूँ, पूर्व जन्म री मैं कोई बात नी भूली हूँ। और पहला जन्म में मैं शिव जी री पूजा करती, पाठ करती, तो मुर्गी री जूणी में आई तो पूजा पाठ करती। इन जन्म में आई हूँ तो मैं वो और वो करूँ, तो मारे तो शिव भगवान री कृपा है, जण पुत्रा री रक्षा करे। इन वास्ते तू पहला, राणी ने कियो कि आप पहला जन्म रे मांयने आप तो भूलन बैठ गा के, तो इन कारणों आप रे तो दुख वियो के आप संतान प्राप्ति नी पा सकिया। जणे कियो के भाई, भादवा रे शुक्ल पक्ष री सप्तमी आवे तो शिव भगवान से माफी मांग, आप क्षमा याचना कर, एन पाछो व्रत शुरू करो के विधि पूर्वक संकल्प करियोड़ो आपरो संकल्प करन आप छोड़ दियो के। तो के वा राणी आप कियो के मैं बहुत, ब्राह्मणी ने कियो पगां पड़ी, कियो के मैं आपरी ऋणी हूँ, मैं आपरी कर्जदार हूँ, मने इतनी आ बात बताई हो। एन बा राणी क्षमा याचना कर, एन ब्राह्मणी ने कियो मने पूर्व जन्म री पाछी बात बताई, आप के नी सही रास्तो बतायो मने। जणे वा पाछी राणी आपरो व्रत शुरू करियो, शुरू करियो, जणे वा आप व्रत कर राणी आप कांई करियो के वो व्रत रे मांयने राणी व्रत करियो, तो राणी ने पाछी संतान प्राप्ति री वी और राणी भी आपरे पुत्र सुख देखियो और राजा के नी घर रे मांयने आप पाछी सुख शांति री वी, राजमहल सब अच्छा लाग्या, एने राणी और राजा सुखपूर्वक रिया और शिव जी री भक्ति करी, पाछी आपरे वे क्षमा याचना करी, तो पाछो आपरे शिवलोक में प्राप्त विया। और भगवान कियो के हे देवकी, आप भी इन व्रत ने करो। और राजा राणी भी इन व्रत ने करियो हो, वे नी संतान वाला हा, तो वाने संतान प्राप्ति री वी। और ब्राह्मण ब्राह्मणी वे खूब भक्ति करी, तो वे भी सुखी रिया। और आगे भी वे आपरे सबरी सहायता रे वास्ते आप वेने सबने बताया। तो वे लोमहर्ष ऋषि देवकी ने यूं कियो, जण देवकी आपरो वो संकल्प कर, एन आ भाद्र पक्ष री महीना रे मांयने संतान सप्तमी है, सातम ने इन व्रत देवकी संकल्प करियो, तो करन आपरे कियो व्रत करियो, जण कृष्ण भगवान रो जन्म वियो, जण देवकी आपरे व्रत के नी सुखी रिया, एन पाछो आपरे के नी संतान री प्राप्ति री वी, तो सारी सृष्टि रे मांयने सुख रियो। कृष्ण भगवान आया तो आपरे के नी कितो ही भूमि रो भार उतारियो, एन सबरो ही संकट दूर करियो। बोलो श्री संतान सप्तमी माता की जय हो, श्री कृष्ण भगवान की जय हो। बायां स्त्रियां ने व्रत करे नी तो कोई तरह रो दुख रे जको दूर विया करे, संकट दूर वे और संतान प्राप्ति, संतान रक्षा रे वास्ते रिया करे। तो इन वास्ते आपने पसंद आवे तो आगे लाइक करजो, शेयर करजो।